त जय जोहार संगवारी मन, मोर नाव हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, देख सकत हा, हमन तीन संगी घूमे फिरे बर निकले रहेन बिलईगढ़ से, लगभग 5 से 6 किलोमीटर अंदर जंगल म आए हन। घूमे के मन करी, जानत हा छत्तीसगढ़िया आदमी हमन ला घूमे फिरे के शौक रहिथे। अउ जंगल वगैरह हमन के तरफ वो खास तौर पर है नहीं, तो जंगल पहाड़ वगैरह बहुत ही अच्छा लगथे। त देख सकत हा संगवारी मन, बहुत ही अच्छा नज़ारा है, पूरा आसपास पूरा जंगल वगैरह, पहाड़ वगैरह, साथ में एक छोटे से देख सकत हा मंदिर वगैरह है। अउ गांव के जो गांव है, छुईहा गांव है, बिलईगढ़ सारंगढ़ जिला के अंतर्गत आथे। त बहुत ही सुंदर अउ शांति एमा महसूस होथे हमन ला। देख सकत हा आसपास कोई है नहीं, तो इसने इसने जगह म जाए के मन करथे, घूमे के मन करथे। चला आप मन ला लेके अंदर जंगल म भी अच्छा अच्छा नज़ारा दिखाथन अउ खुद भी देखथन अउ एंजॉय करथन। चला फिर। त संगवारी मन, देख सकत हा एक झने स्थानीय निवासी मिल गे हमन ला, बबा ह। देख सकत हा, ए बबा, ये का रखे हे बंद कचरा ला? एकर का बनथे एकर? एकर बहरी बाहरे के। बहरी बनथे? हाँ। त देख सकत हा संगवारी मन, जंगलिया आदमी मन ऐसे ऐसे हर चीज के उपयोग करथे। देख सकत हा बाहरे बाहरे ये अपन छेरी वेरी ल चरात हे बढ़िया से, देख सकत हा जंगल म। त बबा, ए जंगल म जैसे देती बर देख सकत हा बढ़िया नजारा हेवय। तेती बर हमन पहाड़ सहाड़ म एती घूमे जाऊंगा त एती कछु शेर भालू सुनाए का जा सकत हन कि नहीं जा सकत हन? ना, सब जहाँ है, हुच्चा। हाँ, हाँ। उरकुली वाले मा। हाँ, वो तो ऐसे जाबोन त, ए बीच में ले जाबोन कहत हन, ऐसे करके। तो ओती बीच में फेर नहा तब बन। हाँ, तो ठीक तो है। त संगवारी मन, हमन देख सकत ह बीच जंगल म आ गे हन, अउ देख सकत ह आसपास के नजारा कैसना शानदार दिखत हवय पूरा जंगल वगैरह। त संगवारी मन, हमन घूमत घूमत एक ठा ऐसा जगह म आ गेन, देख सकत ह, बहुत ही सुंदर जगह है, नरवा मिल गया हमन ला, जेमा छोटे से डैम जैसे भी बने हे। और देख सकत ह वाटरफॉल एमा होत का शानदार दिखत हे, तो बहुत ही सुंदर ये जगह देख सकत ह। तो जंगल म आए के ही फायदा है संगवारी मन के, हर कदम म आप मन ला अच्छा अच्छा जगह देखे मिलही और आप कभी बोर नहीं होवा। देख सकत ह, एमे नहा वगैरह सकत हन, कुछ भी कर सकत हन, बहुत ज़्यादा पानी अभी हेवय वाटरफॉल, और एक प्रकार के हिडन वाटरफॉल है। तो ये सब आप मन ला तभे देखे मिलही। देख सकत ह, साथ में पेड़ पौधे वगैरह भी, पूरा आसपास के हरियाली वगैरह, नज़ारा वगैरह देख सकत ह पूरा एती वगैरह। मगर ये सब आप तभे देखे मिलही जब आप मन ला घूमे फिरे के रुचि रही। त संगवारी मन, महू ह अब डैम के ऊपर म आ गया हूँ। देख सकत ह, छोटा जो स्टॉप डैम टाइप के बने हवय, बांध जेला कह सकत ह। और देख सकत ह, ए मेर से अतना सुंदर नज़ारा दिखत हे चारों तरफ के पूरा। तो बहुत ही सुंदर जगह। और आज हमन ला पता नहीं से ऐसे घूमे बर निकल के रहेन, जंगल वगैरह देखेन त बहुत ही आज के दिन बन गए, बहुत ही सुंदर जगह देखे मिल गया हमन ला, देख सकत ह। त संगवारी मन, बहुत ही मजा आइस आज के जंगल म घूमे म। त ऐसे ही और ब्लॉग देखे बर आप मन चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहिहा और वीडियो लाइक भी कर दा। त चला फिर ये ब्लॉग म अतना ही, मिलथन अगले नवा ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ और गुड बाय भी।